नमस्कार, प्रणाम। नमस्कार। हम बातचीत कर रहे है वरिष्ठ पत्रकार सतपाल कुमार श्रेष्ठ जी के साथ। तो आज के अखबार में क्या का सब बता रहे है और कौन कौन खबर आकर्षण के केंद्र में है और ओकर का आश निकल रहे है? आज मुख्य रूप से जो है वो आगामी विधानसभा चुनाव के लेके जे मतदाता सूची के प्रकाशन हो गए है, ओकरा में करीब बिहार में 7 करोड़ 80 लाख से अधिक मतदाता हथिन और ओकरा में करीब 3 करोड़ 72 लाख 57 हजार के से अधिक जो है महिला मतदाता हथिन। और चुनाव के मद्देनजर ये मतदाता सूची के अपग्रेडेशन होले है। एरा में करीब 12 लाख से अधिक मतदाता के नाम जुड़ले है। 4 लाख से अथी 4 लाख से अधिक मतदाता के नाम कटले है। जैसे कोई आदमी यहाँ से चल गए या ओकर मने मर गए, ओकर नाम कटले है। ओकर बाद जे पटना हाईकोर्ट के चीफ जस्टिस हथिन विनोद चंद्रन, तो उनकर नाम सुप्रीम कोर्ट के जज ला रिकमेंड होले है। ये भी खबर प्रमुखता से अखबार लेके है। अब फुलवारी में 2 डकैत के गोली मार देवल गए, एनकाउंटर होले है, एनकाउंटर होले है। और ठंड के खबर तो है ये है, ठंडा तो करीब 7 डिग्री पारा गिरले है और हवा भी 10-15 किलोमीटर के स्पीड से चल रहे है। तो हवा और मौसम के तो चर्चा मुख्य रूप से ये है। और राजनीतिक गलियारा में है कि एगो ललन प्रसाद हथिन शेखपुरा जिला के, तो उनका एमएलसी जदयू बनैते, तो इन भी मुख्य रूप से छपल है। और प्रशांत भूकंप कोई खबर? अब प्रशांत किशोर के हालत स्थिर है, वो मेदांता में भर्ती हथिन और उनकर हालत स्थिर हन, माने तबीयत जे स्थिति में हलथिन वही स्थिति में हथिन, माने खतरा से बाहर हथिन। हाँ, मुख्य रूप से ये है। खबर में पटना में करीब 1 लाख मतदाता के बढ़े के भी खबर है अंदर के पन्ना पर। ये कौन अखबार में है आज के? ये हिंदुस्तान अखबार में ये सब खबर है। हाँ, ठंड के बहुत तरह के फोटो लगल है अखबार में। तो लोग जनजीवन जो है सामान्य न रहले, लोग के तनी एने ओने ओल झोल हो रहे है, आवे जाए में जरी दिक्कत, ठंडा लग रहा है। काम में ऑफिस में जा तक काम करे वाला सब ठंडा के बहाना बना रहा है। और मुख्य रूप से ये सब खबर तो हो गई, मने एक ढंग से स्थानीय। और भूकंप वाला खबर भी है प्रमुखता से। भूकंप में कह रहे है करीब 126 आदमी के मौत हो गए है। कहाँ भूकंप से? बिहार, पटना, मने सब जगह मिला जुला के पूरा जो खबर अले है। बिहार में खबर है आदमी के मौत हो गए है? ना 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 ना, सब मिला के। हाँ, तो बिहारों में हो गए है? हाँ, कुछ बिहार में भी लोग मरले है। एक मतलब कि मने स्केल पर बहुत ज्यादा हली भूकंप? हाँ, स्केल 6.8 हले। तो बहुत ज्यादा। तो 3 बार अले है, तो 3 बार अले है। ये कौन क्षेत्र में होले है मौत? एकर सेंटर तो तिब्बत दने हले, हाँ, भूकंप के। लेकिन अब मरे वाला सब जगह के मिला के बनल है खबर, माने कंपाइल खबर है। हाँ, 27 जिला अपना बिहार के बतावल जा रहे है जहाँ की धरती हिलले है। तोरा में पटना, गया, नालंदा, शेखपुरा, नवादा, बेगूसराय, लखीसराय, जहानाबाद, पश्चिम चंपारण, पूर्वी चंपारण, सिवान, छपरा, गोपालगंज, सीतामढ़ी, मधुबनी, मुजफ्फरपुर, दरभंगा, वैशाली, शिवहर, अररिया, समस्तीपुर, सुपौल, किशनगंज, मधेपुरा, सहरसा, पूर्णिया और कटिहार शामिल है। तो तो ई भूकंप सब के तो तो अब भूकंप के तो एगो कहल जाए है कि प्रकृति भी बदला ले रहले है। आदमी इतना जे अत्याचार कर रहले है ओकर मने एगो साइड इफेक्ट हाँ, भी। ये सब तो है ही है, कहीं न कहीं प्रकृति के साथ छेड़छाड़ त न देखो मौसम के भी गड़बड़ी हो रहले है। तब मौसम आखिर इतना काहे उल्टा पुल्टा चल रहले है, लेट से ठंडा आना, ओकर बाद बरसात ठीक से न होना, ये सब तो है ही है। जैसे प्रकृति के अपन अस्तित्व है, जैसे आदमी अपन अस्तित्व लागी तो इतना मारा मारी करा है और का न से का न कर दे है। है अब ही है। प्रकृति के अस्तित्व में आदमी इतना हस्तक्षेप कर रहे है कि सब तो जैसे प्रकृति के ये अपनी समस्या है तो वो तो करबे न करते जैसे। हम्म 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 और ये मूल रूप ये से आज जे है मुख्य रूप से संपादकीय है जे दिल्ली के चुनाव है ओकरा पर लिखल के है हिंदुस्तान अखबार की दिल्ली की परीक्षा, चूंकि वहां के चुनाव के तिथि घोषित हो गई 5 फरवरी के होते चुनाव। पूरा पूरी दिल्ली के 17 सीट पर 5 फरवरी के चुनाव होते, 8 फरवरी के ओकर मतगणना मने रिजल्ट अयते। तेरा मुख्य रूप से संपादकीय में लेके है। और स्तंभ है भारत पर ना हो कोई परमाणु पाबंदी, एकरा मुख्य रूप से स्तंभ है। और एक खबर जे है वो प्रमुखता से माने खबर ना विश्लेषण है, माने फीचर है, बाजार में बंद होने लगी किराना दुकानें। चूंकि ऑनलाइन बाजार के असर इस सब पर हो रहे है, ऑनलाइन और त्वरित जे बाजार हो गए आजकल, एकरा से जे दुकान सब पर असर होले है ओकर। चूंकि सस्ता सामान घर पहुंच जा रहे है लोग के, तो लोग रिटेल में सामान लेवे ना जा रहे है। तो एरा पर पूरा एक पेज जे है संपादकीय के बगल वाला जो फीचर पेज है वो समर्पित कलके है हिंदुस्तान अखबार की का मने रौनक हले कि रोड पर निकला त जरी दुकान उकान रहा है त जरी रोड बढ़िया लगा है, तो ओकर रौनक खत्म हो रहे है मने बाजार के। तो एकरा प्रमुखता से है कि जहाँ तक जे कहल जाए कि लगे बतैलू पिछले दिनों की या इस तरह की कोई बात है कि इंग्लैंड में ऑफिस के खाना अब आदमी माने पिए वाला ज्यादा खाना खा रहे है, पानी माने लिक्विड और खाना हाँ, में जो हाँ, समय बचा माने लगा हाँ, समय बचावे लागी लंच आवर घटावल गेले है। हाँ हाँ हाँ, लंच आवर घटावल गेले। तो देखो नेचुरल भोजन न करबू तो बहुत ही सब बाजारू विचार न रखे के चाहिए, सामान्य रूप से चबा के खा के जे लार बन के जाए। कह रही है कि भारत जैसे देश में, खासकर बिहार जैसे देश में, जैसे समय कंज्यूम कहाँ हो रहा है, रील देखे में और इधर उधर की तमाम तरह की चीजों में हो रहे है, मतलब निगेटिव सेप के प्रभाव जीवन में 5 से 6 घंटा समय आदमी रील देखे में बिता रहे है। एवरेज मैंने कम बता रही है, मैंने सामान्यतया जरा पास काम न है 5-6 घंटा रील देख रहे है आदमी, सोचो। बहुत आदमी के है कि बाजार में जा करके दुकाने दुकाने घूम करके थोड़ा मिलना जुलना, थोड़ा हाव भाव, थोड़ा अपना हाँ, थोड़ा संस्कृति खत्म होते जा रहे है। बिल्कुल बिल्कुल। और वही टाइम के कंज्यूम कर दे मने इधर उधर देखे ओके पर मने इधर उधर जो हजारों तरह के अब चीज परोस रहे आदमी। आदमी इतना बाजार बेचैनी भी तो पैदा करे है ना। और खेल खेल के भी खबर एक आगो चर्चा हो जाए, रोहित और विराट पर चयनकर्ता के मने फैसला लेवे के है, ये तरह तरह के कयास है, संन्यास लेवे के दबाव है और ये सब है। दोनों दिग्गज खिलाड़ी के अभी मान लिया फॉर्म में न है तो ओकरा पर लोग जो है वो मने खिलाफ होकर काम कर रहे हैं, लेकिन ओकर जो सीनियर खिलाड़ी सबके ओकरा मोरल सपोर्ट है कि भाई फॉर्म तो आता जाता रहता है, तो ओकर जे है माने धैर्य रखे के चाहिए। एकरा में हम देख रही है ना, खेलवा वाला में जो क्रिकेट के मामला हो बड़ा रोचक हो कि देखो सचिन तेंदुलकर कभी भी उस तरह से कोई मेडल ना ले लिखे, माने रिकॉर्ड खूब बने लिखे, वही तरह से देखो कि जे माही जकरा महेंद्र सिंह धोनी जे झारखंड के हथिन, वो खिलाड़ी पूरा नाम केलथिन, झारखंड के नाम भी बड़ी रोशन केलथिन। वो देखो कि कितना मेडल लेलथिन, मने ऐसा केलथिन कि जे मने एगो कोई ऐतिहासिक हो विश्व कप। हाँ, वही तरह से देखो कि विराट कोहली के नाम से भी अपना रिकॉर्ड तो खूब है, खूब 1000 रन बनेलथिन, सब कुछ केलथिन, लेकिन बाजी मार ले गेलै रोहित शर्मा। हाँ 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 हाँ। तो ये सब पर चयन समिति लगे उस तरह से विचार न करे है, बड़ी लॉबिंग हो गई खेल वाला। पर्सनल रिकॉर्ड में ज्यादा उझराल है लोग, देश हित में कम सोचना है, अपना रिकॉर्ड ज्यादा बनाना है। क्रिकेट ऐसा तो खेल हो गलो है कि इतना माने दुनिया के सब, भारत जैसन देश जो है दुनिया के सब कुछ ओकरे पर लुटा रहे है। हाँ, तो हमनी सब अगला खबर पर चलबै। फिर जो है नेशनल लेवल पर भी, इंटरनेशनल लेवल पर भी खबर है भूकंप के कि 150 झटका माने तिब्बत में दहशत हो गई, 150 झटका होले वहाँ। तो माने बड़ी खबर है, सब बीजिंग से है खबर। तो भूकंप से माने अभी तनी सचेत रहे के है। बीजिंग से खबर दिल के लहासा से ना, बीजिंग के खबर है। हाँ अच्छा, बीजिंग से खबर है। तिब्बती पठार आसपास के क्षेत्रों में ज्यादा असर है। अभी तो तिब्बत जो है ओकरे कब्जा में है, तो वही चलते वहाँ से बीजिंग से दिल के। हाँ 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 हाँ। और दैनिक भास्कर के, हाँ दैनिक भास्कर में भी भूकंप के खबर तो है ही है, और मुठभेड़ के खबर प्रमुखता से छपल के है। और एकरा में जो है ना वो बॉटम बनले है कि देश की जीडीपी इस साल 6.4% रहेगी, यह आरबीआई के अनुमान से कम, कोविड के बाद सबसे निचले स्तर पर है जीडीपी। तो एक खबर ये भी है। और एकर लोकल खबर में है वगैरह, जीडीपी वगैरह जो मामला होना ये बड़ा एक मैंने कहल जा सकता है समझ ना समझ वाला मामला ही, सब जितना घालमेल कर दे ना। अब जैसे देखो कि एक मोदी जी कहा थी प्राइम मिनिस्टर कि 140 करोड़ अपना देश में बासी है, मैंने आदमी ठीक है ना, 140 करोड़ भारतीय। ओकरा में देखबू अभी तक 75 साल देश के आजादी के हो गए है, महज मामूली 6-7 करोड़ इनकम टैक्स पेयर है। हाँ, तो ओरा पर तो कल होले है, माने जे कई प्रदेश के जारी होले है, सबसे पुअर कंडीशन बिहार के है, 5 से 6% है। जे जे अथी ये पैन कार्ड जे जारी होले है, तो पैन कार्ड के आधार पर ओकर सर्वे हो रहे है कि कितना लोग माने टैक्स पेयर है, कितना वहाँ के आबादी है या कितना। तो सबसे पुअर कंडीशन बिहार के है। थोड़ा मैं विस्तार से बताऊँ कौन ची और वोटा में लिखल के है। एकरा में लिखल के है कि देश की विकास दर 24-25 में 4 साल में सबसे कम 6.4% रह सकती है। यहाँ 6.6% के आरबीआई के अनुमान से भी कम है। और 23-24 में देश में 8.2% की अभूतपूर्व दर हासिल की थी। तब भाई घट गए ना, जहाँ 8.2 हले वहाँ हो गए 6.4%, तब घट गए। राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय मंगलवार के जीडीपी के पहला अग्रिम अनुमान पेश कैलके है। तब ई ढंग से गिरावट जे है ना वो कह रहे है कि गिरावट की वजह महंगाई, ऊंची ब्याज दर और ट्रेड वार के से दबाव है। ट्रेड वार के दबाव में एक घटले है। तब और है कि 1 करोड़ को एआई ट्रेनिंग टियर 2 शहरों में 2 लाख नौकरियां देगी। कल भी हम एरा पर कुछ चर्चा कैलिए हल। माइक्रोसॉफ्ट भारत में अपनी क्लाउड कंप्यूटिंग और आर्टिफिशियल इंटेलिजेंस क्षमताओं के विस्तार के लिए करीब 26,000 करोड़ का निवेश करेगी। तो ये एगो अच्छी खबर है। भारत के एआई फर्स्ट नेशन बनावे के लक्ष्य है। नहीं, बिहार वाला प्रसंग पर बिहार वाला सत्य नडेला के भेंट प्रधानमंत्री से भी होले है, तो एकरो पर चर्चा होले है। अच्छा। हाँ बोलू ना। बिहार के प्रसंग में जैसे मान लो कि अब 80 करोड़ 85 करोड़ के 5 करोड़ अनाज दे रहा है। सवाल है कि कैसे ये भी देख रहा है कि ब्रेन ड्रेन भी खूब हो रहा है बिहार उहारे में, जो पैसा लिखल मने बाला हथिन सब अपना शिफ्ट कर रहा हथिन इधर उधर जहाँ उनकर जीवन बेहतर होगा है। लेकिन जिस तरह से वर्कशॉप होबे के चाहले, जिस तरह से ट्रेनिंग होबे के चाहले, ठीक है नौकरिया दे रहा है मने जितना संभव है 2 लाख 4 लाख 5 लाख, लेकिन लिविंग ऑफ स्टैंडर्ड जो बढ़ावे के चाहिए, जे जिस तरह से काम करे चाहिए। अब नीतीश कुमार कहा भी हथिन कि बिहार एक गरीब राज्य है, संसाधन का अभाव है, ओकरा में बिहार के कैसे निकले के। अब यही में न प्रशांत किशोर जैसन आदमी जो डेटा मैन अपने के कहा थी और तमाम तरह के बात एकरा पर काम करे के चाहली, न कि सत्ता व्यवस्था परिवर्तन और सत्ता परिवर्तन और इस तरह के काम करे के चाहे कि सत्ता में आकर के जिस तरह। हाँ तो एक एकरा लगी तो मने ओकरा समझावे पड़ते कि तोरा इतने संसाधन में कैसे बेहतर जीवन जिए के हो, रुपया खर्चा करे के कहाँ कर दे है कहाँ। मान लिया जे चीज हमरा पास 2 गो है तो ओकरा 6 गो बनावे के का जरूरत है, ओकर दूसरा जगह व्यय करम कि हमर जीवन स्तर ठीक हो। मान लिया कि हम 25 रूम के घर नाद देलूँ आ बनल प्लास्टर होबे न कैल, हम 2 रूम बनाम बढ़िया से। तो ये समझे के बात है कि जीवन स्तर कैसे ठीक कैल जा सका है, हम उतने नाधू जकरा हम सुंदर से कर सकूँ। आई प्रशांत किशोर के फर्जीवाड़ा के भी ऐसा चर्चा हो रहा है कि वैनिटी बैंक जो हली पूरा एकदम मने अवैध ढंग से चल रहे है बिहार के रोड पर, और पूरा टैक्स के चोरी चारी के भी मामला है। परिवहन विभाग बड़ा पत्र जारी कैल के ओकरा लगी। हाँ तो वैनिटी वैन के मने कुछ ओकर सर्कुलर कहाँ कुछ ऐसा निकलल है कि वैनिटी वैन बिहार में कैसे चलते ना चलते, एकर कुछ सर्कुलर रहते तभी न चले। वो तो भाई वो सब चला है अपना फिल्म के शूटिंग वूटिंग में, तो वहाँ कुछ स्पेशल ओकर है हिसाब किताब। बिहार में कहाँ कोई शूटिंग वैसन होबा है जकरा लगे कि सरकार कुछ सर्कुलर बनेल के है। तब अब एगो सरकार बनावे और अलग सर्कुलर और वो हिसाब से मैंने तय करे कि वैनिटी वैन कौन लोग रख सकते हैं। पॉलिटिशियन लोग भी तो लेके घूमिए रहे हैं वैनिटी वैन नियर गाड़ी जरा में सब तरह के सुविधा है, तो ओकर कैसे लाइसेंस होबा है का होबा है, एगो पब्लिक डोमेन में आना चाहिए, क्लियर होना चाहिए कि कैसे कैसे लोग रख सके है। अब जैसे यहाँ जो भी पॉलिटिकल पार्टी के नेता हेलीकॉप्टर से ना जाए चुनाव में तो जाए वैसन के गाड़ी से, सोफा टीवी बाथरूम सब लगल रहा है, तब सबके ना जांच होना चाहिए। प्रशांत किशोर के करबहू तो अपन गड़िया के भी करबू जांच कि कैसे राजद के है, जदयू के है, कांग्रेस के है, और भी जो पॉलिटिकल पार्टी है ओकर गाड़ी है, सबके जांच होना चाहिए। प्रशांत किशोर के होना चाहिए तो और के भी होना चाहिए। बहुत ऐसा लग्जरी लाइफ जिए वाला लोग रख ले है, बहुत गाड़ी पटनों में रख ले है, लेकिन ओकर कोई रजिस्ट्रेशन के कोई मानक न है। ऊपर टंकी लगा दे है, पानी लगा दे है, कहाँ होकर डिस्चार्ज होवा है, कैसे होवा है, तो नियम से चलने चाहिए। और ये जे अंतिम में तनी पर प्रकाश डालू कि दैनिक भास्कर के संपादकीय और विश्लेषण कुछ स्तंभ कौन सी आज दिल के है। हाँ एकरा में मुख्य रूप से पहले तो एगो बात बता दियो, एकरा में जो है ना डीएम के कहना है कि गांधी मैदान में धरना देना गैर कानूनी, पूर्वाग्रह से कार्रवाई नहीं हुई, एकर स्पष्टीकरण है। डॉक्टर पर फर्जी फिटनेस सर्टिफिकेट देने का दबाव नहीं बनाया गया, ये मैंने डीएम के है मैंने जवाब प्रशांत किशोर मामले में। पंजाब में निबंधित वैनिटी वैन का उपयोग कर रहे थे, मैंने नाजायज वैनिटी वैन न हले, मैंने निबंधन होकर पंजाब के हले, तो दोसर स्टेट के निबंधन के गाड़ी अपन ई स्टेट में लेबू तो ओकरा लागी रजिस्ट्रेशन करावे पड़े है, आ न तो वहाँ नेशनल रजिस्ट्रेशन करावे पड़े है गाड़ी के कि आपको दूसरे सब देश में सब जगह घूमना है तो एक रजिस्ट्रेशन होवा है जो ऑल इंडिया लेवल पर होवा है, तो वो ढंग के रजिस्ट्रेशन इनकर न हलन, तो ई चलते इनका तकनीकी दिक्कत है। नियमानुसार 30 दिन के अंदर जो है मैंने अपना आवासीय पते पर गाड़ी को ले जाना है। हालांकि ये बात के में दम न है कि पटना में कितना गाड़ी बड़ा बड़ा नेता के सब बाहर के नंबर के गाड़ी है अधिकतर आदमी के, चूँकि बहुत गाड़ी के शोरूम पटना में न है, वो गाड़ी के शोरूम पटना में न होते वैसा यहाँ न बना होते तो बाहर से अले है। तब अब ओकरा पर खबर बनल है कि वैनिटी वैन का उपयोग किया जा रहा था। नियमानुसार 30 दिन के अंदर वाहन स्वामी को अपने आवासीय पते वाले संबंधित आरटीओ डीटीओ को सूचना देना अनिवार्य है। वाहन स्वामी द्वारा मोटर वाहन अधिनियम धारा 49A का अनुपालन नहीं किया गया। इस गाड़ी के चेचिस संख्या के साथ छेड़छाड़ की गई। माने वो जे चेचिस है माने ओकर माने रिमॉडलिंग जे कल गेलै वो नाजायज है, वो न होना चाहिए। ये एक बड़ा मामला है। लेवल के लिए लाइसेंस के कुछ लागी ओकर इस्तेमाल हाँ, कुछ हाँ, एकर इसकी पहचान के लिए विधि प्रयोगशाला में जांच कराई जाएगी। इस वाहन का निबंधन मोटर कार निजी के रूप में किया गया है, जबकि इसका उपयोग कॉमर्शियल वाहन के रूप में हो रहा है। ये सब लफड़ा है। इसका मॉडिफिकेशन होने की जानकारी या ऑनलाइन पोर्टल पर जिक्र नहीं किया गया। इसके चालक अवधेश पासवान के पास लाइसेंस नहीं है। ल तो लफड़ा हो ले कस के। गाड़ी की खरीद वर्ष 2011 में की गई है और निबंधन 28 नवंबर 2017 को कराया गया। तो लोचा है। यही मामले में प्रशांत किशोर के ऐसा फसान होती कि देखू ना कि 2-4-5 साल का हाँ, लोचा है, लोचा है। एगो नाम भूल भाल के देखू ना, आजम खान के गलत नाम देवे के चलते पूरा परिवार कितना साल से जेल में हथिन, और माने एगो नाम खाली गलत देवे के चलते आजम खान सपा के नेता जो हथिन इतना तो बड़ा मने जो है। देखो जैसे दोसर के घर पर पत्थर फेंकेला अपन घर शीशा के न रखे के पड़तो ना, जैसे बड़ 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 बात आरोप लगा रहा 2.5 साल से प्रशांत किशोर कितना मने ब्लेम गेम कैलथिन है मने सरकार पर और ई पर मने एक खबर जो है। अब हमनी विषय तनी बदला ही है, लेकिन एक खबर एकरा में है अभी कि अब हाईकोर्ट भी जैतो, ई सब हाईकोर्ट जैतो। तब सुप्रीम कोर्ट चल गए। सुप्रीम कोर्ट बोल रहे है कि हाईकोर्ट जा गेले हल जे परसों हमनी चर्चा कैली कल है कि सुप्रीम कोर्ट एगो संगठन गेले है, परसों चर्चा होले हल। तो ओरल पर हाई कोर्ट बोले है सुप्रीम कोर्ट की हाई कोर्ट जाइए, अपनी बात हाई कोर्ट में कहिए। तो आज और मैंने अब यही रहलो आज के इतना ही मुख्य रूप से खबर। हाँ, तो जैसे कि भास्कर एगो कॉलम शुरू कैलके है, महाकुंभ की महाकथा, बॉटम डेली छाप रहे है। तो कभी अलग अलग विषय पर है। आज है बापू ने 1918 में संगम में डुबकी लगाई। 1942 के कुंभ में अंग्रेज इतना डरे कि प्रयाग आने वाले ट्रेन बस की टिकट ही बंद कर दी। मैंने हाँ, इस ढंग से डेली एक कॉलम ओकर शुरू होले है, महाकुंभ की महाकथा, बॉटम बना रहे हैं। हाँ, डेली बॉटम बन रहे है। आ गुरुद्वारा के खबर भी तो है ये है, जन्मोत्सव जो चल रहे है गुरु गोविंद सिंह जी के, तो वो सब भी खबर अखबार प्रमुखता से ले रहे हैं। सीओ पर होने वाले हमलों, जिन्हें अब इंडोफोबिया कहा जाने लगा है, वो दरकिनार कर दिया जाता है। तो इस सब पर जरा ध्यान देवे के सरकार के कि ये सब बात करे दोसर देश से, ये ढंग से न होवे। यही सब है मिला जुला के। तब मेरा कंक्लूड कल जाए आज, है ना। हाँ, तो फिर नजर रखू और आगे जो हाँ, फिर जो है होते ही चर्चा। हाँ, समय निकालू ओकरा लगे बहुत बहुत आभार। नमस्कार। नमस्कार।